जय रे, उस ऑटो वाला ने पीछे तार दी मैं। थक ली मैं तो चलदी चलदी भी। इसा इतना ऑटो वाला मिला, जिसी तू सै ना, उसा ही ऑटो पकड़ लिया और मैं और न्यारा दुखी कर दिया। फोन कर दिया, आजा मन्ने लेण ने, एकली कोनी आ सके थी। तो किसके धोरै फोन करूं, आपके धोरै ना करूं तो वे बालक तो काम के कोन्या। बालक काम के कोनी, सुथरे हैं बालक तो काम के, तू काम की कोनी। काम के सुथरे सै। हाँ। जिसी औलाद सै ना, उसा खुद सै तै। हाँ। और बेरा है, उड़े मेरा झोला पाट गया, बालकां के बैग में घाल के सामान ल्याई सूं मैं तो। झोला तो पाटना ही था, तू ये देखिए, खा खा के ना पाटण हो रही मगरमच्छ की ढाल है, और 5-4 दिन रह ना तो तू भी पाट जा रे। तन्ने मैं सुहाती कोन्या, मैं घर में के आगी, तेरे तो कदी बिजली आगी होगी। अरे सुहाए के, देखिए, चलदी चलदी भी है ना, रोला करदी चालै सै। नू कोनी आराम ते बात कर ल्यूं, नू ए घर ने खाऊ पाड़ू, नू ए हमने तने कोई घर में देख के अच्छी कोनी लागे कोई तने। स्याणा, घर का तो कदी बहुआं नाश कर राख्या होगा। अच्छा, बहुआं नाश कर राख्या होगा। अरे बहुआं तो सुथरी ढाल जचा राख्या सै, नाश तो तन्ने कर राख्या सै। मन्ने बेरा सै, सुथरी ढाल जचाण आली सै वे, जम का नाश कर राख्या होगा मेरे घर का। सोचा होगा, सासू तो चली गई, चौधर मिल गई उनने। रे रांड, तेरे मरे पाछे घर उनका होणा सै, तेरा एकली का घर कोनी। हाँ तो या बात तो मैं कहण लाग रही सूं, मरे पीछे ही होगा, इब तो मैं जीण लाग रही सूं। हाँ, तू अमर रहेगी के? मर तो गी, आज नहीं तो तड़के, कदे तो मरेगी। कोई कोनी आई धरती पे। न्यू सताए तो मैं मरूं कोन्या, नू तो मैं चौधर की चाबी दूं कोनी किसे ने। हाँ। मैं बताऊं तेरे साफ बात, मेरा घर सै, मेरा ही रहेगा। घणी चौधर की चाबी ना ले, इब घणे दिन कर लिए तने चौधर, इब बहू आ रही सै, बेटे सै, अपना दो रोटड़ी खा ले आराम ते, सिला के ने, और चौधर की चाबी दे दे उनने। तू तो कदे ते नू चाहवै सै इस घर का मलियामेट हो जावे, यो तो मन्ने घर साम कर राख राख्या सै। डट जा दमयंती, तन्ने डाट राख्या है देश सारा, ना तू नहीं हो ना, तो ये देश मरे लिया रे। तू भी बोलण जोगा सै के? 8 रुपये कमाया करता, 10 रुपये खर्च करया करता, और देश का तो बेरा नी स्याणा, तेरा ढूंढ बसाए राख्या सै मन्ने। हाँ, मन्ने बेरा सै जिसा बसा राख्या सै, बस रहण दे, मेरा मुंह ना खुलवावै तू। तू नू कर, आज तू गाल में मुंह ए खोल, बाजण दे जूत, कितने एक बाजेंगे। अरे, लोग तो कहें सै, और आज तो कति कहण लग जाएंगे, अक देख धणी सेती लड़दी जाण लग रही सै, शर्म कर ले। लोगां नू कोनी बेरा, घर के चार दीवारी के भीतर तू कितना कलिया तारे सै। अरे मैं तारूं सूं, रे बेहुदी, रे तितर पंखी रांड, उन बहुआं का गल में घली रह, वो तेरा बेचारी के ले सै पराई जाई, ए तेरा सारा दिन तो धंधा पीटे, ए तेरी सेवा करें, फिर ना तेरे दत्ता सिंह के बेरा कोनी के हो रहा सै, सुहाण कोनी किस्से की भी। मैं नू कहूँ सूं, मेरे गेले माथा ना मारे, मेरा सिर पाटण ने हो रहा सै। एक तो बस में बस दुखी हो ली मैं, उल्टी गेर गेर कने, और एक तू आंदे चिढ़ पड़े मेरे पे। तू सै दुखी होण की, हैं? तो कर्म इसे करे सै। तेरे गेले रही ना तो मैं जिंदगी भर नुए दुखी रहूंगी। कदे मुंह में है ना अच्छी बात, अगर राम का नाम नहीं लेना, सारी हाण ये खाऊ पाड़ू पाड़नी कुत्ती की ढाल। थम लेण दो सै के राम के नाम, अरे इब तो पाड़नी कुत्ती ए लागूंगी मैं। अरे सै तू, लागेगी के? हाँ, सूं मैं। एक और सुन ले मेरी बात कान खोल के ने, बहुआं ने किम्मी नहीं कह देगी, बेटी बेटी करके रखा कर, जिद वो माँ मानेंगी तने। हाँ, उनने कहते हैं, तन्ने भी कह दूँ एक बार बेटा, ये तो मेरा बस कोन चालदा, ना थाम तो टूक खाण के लायक भी कोनी। अरे मैं नू कहूँ सूं लुगाई, कति बेशरम हो ली, कति शर्म तार के धर दी तने। मन्ने शर्म तार के धर दी, बेशरम तो तू हो रहा सै। देख एक बार गाल में, अरे उन लोगां ने देख कुकर देखण लाग रहे तेरे कानी। अब देखेंगे, ये सारी तेरी कारस्तानी सै, चुपचाप अपने घर ने क्यों चाली ने? तन्ने मेरे ती छेड़ा क्यों? अरे तू तो छिड़ी छिड़ाई आई थी। तेरा तो नाश, नाश है। मैं नू कहूँ सूं, तेरे के कहूँ मैं तने? संगवार ये आज क्या थी? बुढ़ापे में मेरे गेल तो रहना सै तू। तू कित्ते कहण जोगी कोनी। हाँ, तू कित्ते तो हो तो फिर ये काम मन कोनी हो। बेकार है। हे भगवान, खुशी ने तो कह दी, अक वा घास सै वा पाड़ आ। हर दो दिन में हरी भरी छोड़ के गई थी, नू कह देगी थमने फूक दी। बता, खुरपी ल्याऊं इसने पाड़न ताई। हाँ, कड़े जा है? किते ना माँ। और ये टाइल क्यूकर टूटी? ये तो उड़े धरी थी माँ, ये एकदम तो नीचे पड़ गई, सारी टूट गई। क्यों, पहले नीचे कोन धरी जावे थी ये? ना, धरा थी माँ। धरेगी किस तरिया? ऊपर आने का टाइम तो लग गया कोनी होगा, उस टाइम तो दोनों जनी चोंच से चोंच भिड़ा रही होगी तम। हैं? ईब कर दूंगी माँ, ईब कर दूंगी मैं। हे मेरे राम जी, यो के नाश कर रख्या सै तने? माँ, मन्ने किमे ना करे, ये आपे बल गई। ये आपे बल गई? कैसे, पानी कोनी गेरया? किस लिए बली या? तू कोनी बळी। माँ, पाणी ज्यादा हो गया बारिश की वजह से, ज्यादा। अच्छा, ये खेतां में पाणी लागण लाग रह्या, ये तो ना जळदी, या किस लिए जळी? थमने बेरा सै कितनी मेहनत तै पाली थी मन्ने। मैं न्यू कहूँ, थम मेरे घर का उजाड़ करके मानोगी, के चाहो सो थम? किमे ना। किमे कोनी चाहंदी, थम तो चाहो सो, पर होण कोनी दूं। मेरा घर सै अर मेरा ही रहेगा। टेंशन ना लेवे इस चीज की। तो मन्ने नू बता दे, ये करेगी क्या इसके बाद में? करेगी क्या काम? कौन बाळेगा इन्हें, कौन करेगा? तो माँ, क्या तै नई लगा देंगे लाके, या बळगी तो बळगी, बता। नई लगा देगी। और ये टेलर भेज देगा तेरा बाप रपिया आड़े, भेज देगा के? एक काम कर, ये टैलां के टुकड़े ठा के ने थारा घर ने भिजवा दे, तेरा बाप लगा लेगा चिणाई में, थारा घर तो बन जाएगा सुथरा। उड़े बैठण का राह ना, उठण का राह ना। जा मर जा नीचे ने, और कर ले काम। जाऊँ माँ। जाऊँ माँ। इनको खून पी राखे सैं इन बहुआं ने। शर्म को आवे ना इनने, काम कोनी करया जांदा, आराम चाहिए सारी हाण बस। खुशी। चुप हो जा, पिटवावेगी के? इब तो गदोड़े खा के आई हूँ। मन्ने तेरे तै कही थी ना, वो घास पाड़ के गेर आ, 70 मेल की तो गाल खाई है, और थपोड़े खाए वे न्यारे। तो जीजी, मेरे तै तो मम्मी नू कह गई थी कि नीचे लैट्रिन बाथरूम साफ कर दिए, मैं तो वो करण चली गई, मेरे ध्यान कोनी रही। सही है भाई, अपना काम मेरे पे थोप दे है, फिर मन्ने कुटवा दे है। तो जीजी, मैं के जाण करके कुटवाऊँ हूँ, मन्ने के बेरा थी अक ये कर देगी। अपना तो सच्चे में नाश ए हो गया, जिंदगी नरक बन गई। बता, नू के कुट्या करे, बात बात साटे थप्पड़ मार दे है। और जीजी, नू तो देखो, अपनी तो चलो ना भी माने, अपनी छोड़ो, अपने बेटियों की भी ना मानती। और माने के, ये बोलते ही कोनी। डरपोक पड़े सैं निरे निरे। ये बोल जां ना तो बात के सै, फिर तो आपां भी बोलण लाग जां। क्यों, बेटा साथ देवेगा तो बहू तो फिर गेले गेले है ना बेटा के। तब तो अपनी हिम्मत पड़ जा। ए बेबे, नू बता इब करां के, नू तो कोनी रह्या जा, 24 घंटा डर डर के, टूक खाण के भी लाले पड़ रहे हैं। जीजी, इब तो कोई राम का तारा आदमी बचा सके है, नू काबू में नहीं आण की अपना तो। तू फोन कर दे तेरे भाई के। मैं? अर मेरा भाई ने? आपने बेरा है ना, वो पहले डरपोक है, अर जो उरा के मेरा नाम ले दिया ना, आप मन्ने और पिटवा दोगे। तो यार, मेरे तो माँ बाप भी बूढ़े हैं, तू ही कर सके है किमे, देख ले, तेरे पे आस है, कर ले, एक बार करके देख ले, के बेरा वो आ जाएगा तो यार नू सोचे भाई इसके तो पीहर आले आण लाग गए, और कदे चाचा ताऊ ना आ जा, तो डर की मारी रह भी जावे। जीजी, जै नू डरण आली पाती ने, तो या उरा कोन पाती। पापा जी ने बेरा है, दाब के राखे कदी। पापा जी की कोनी मानती। मानने कोनी, बाकी पापा जी घणी कोशिश करे हैं, उसने धमका के राखे हैं, पर वा सुने जब ना। हाँ, तो वाए तो बात है, दबती तो कोनी ना किसे तै। बेबे, पीहर आला की बात ए न्यारी होवे, तू मानती क्यां तै कोनी? मन्ने बेरा है, तू बचाना ही ना चाहवे। ए बेबे ना। हाँ? मेरे ऊपर जुल्म करे, मैं तो कोनी करूँ। मन्ने और के बेरा इसी है, घर ते भी काढ दे, मैं कित जाऊंगी फिर? इब काल को तेरा काम तू ए करेगी, और जब नहीं करया ना तो मैं तेरा नाम लगा दूँ, मैं कोनी पिटवाई पर। तो जीजी, ये क्या बात हुई? यही बात हुई। हाँ, सारे हाण इस फोन में लागे जाइए, मेरे कन ना देखिए। देख लिया। तन्ने सुणन लाग रही है कि ना? तो देख तो लिया। देखण देखण तै काम कोन चाले। ओ, तेरी माँ ने किमे कहता क्यों कोनी? सारी हाण कदे मेरे पीछे पड़ी रहेगी, कदे जीजी के पीछे। और आज तो जीजी के मारे और हैं। तो फिर ये बात मन्ने क्यों बतावे है? तो और किसने बताऊं? आदमी तू है तो तन्ने ही बताऊंगी। अर बेरा है, आज जीजी खूब कुटी है और 2 दिन पहले मेरे हाड़ तोड़े हैं। तू किमे ना करिए, बैठा रहिए बस। तो तू के चाहवे है, माँ के हाड़ मैं तोड़ूं? बस, तेरे पास तो यही बात रही जा है। माँ ना कह भी तो सके है, छाती तान के खड़ा हो आगे, कह कि मेरे बहू का क्यों मारा है, पर ना, लुगाई ढाल बैठा रह तू भी। मन्ने तो नू समझ में ना आती, तू आदमी है घमचक्कर। अच्छा, मेरी बात सुन, तू मन्ने लागे पिटवाना चाहवे है। मैं पिटवाना चाहूँ हूँ? और के? और मैं पिटण लाग रही, वो कुछ ना। तो तू पिटी जा तो मेरे क्यों हाड़ बधवाण लाग रही है? किसी लुगाई तू? हाँ, सही है, आ गया ना। यो तो आदमी है, और आदमी बनकर होगा। तू बता, तू के चाहवै सै? ना माँ जी, मैं तो किमे कोनी चाहती, और मन्ने के कह दी भला? तू कहणा के चाहवै सै? मेरे कान खराब हो लिए, बात तो मन्ने सारी सुन ली। माँ, जब तन्ने सारी बात सुन ली ना, तो देख, इसमें मेरा कोई दोष नहीं है, सारी चुगली या करण लाग रही थी। ना माँ, झूठ बोल रहा है, मैंने झूठ भगवान खातर करा है माँ। यो बोल रहा सै, या तू बोल रहा सै? माँ। के चाहो तुम? के बात है? कोनी माने? माँ, मन्ने तो आप पे। हाँ माँ, या चुगली करण लाग रही थी। मेरी बात सुन ले, या चुगली बेशक करती हो, जो तन्ने इसकी बात मानी ना, मेरे सुसरे ने बाहर फेंक के मारूंगी। और तू अपने घर खातर झोला पैक कर लिए और बाहर चली जाइए, घर ने कोनी राखूं। माँ, नू तो घर उजड़ जाओ मेरो। ना माँ, मैं तो हाथ जोड़ू हूँ, पैर पड़ जाऊंगी, घर तै ना काढो। मैं तो आगे तै गूंगी बन के रह लूंगी, कुछ भी ना बोलूं। घर तै ना काढो। माँ, तेरी कसम। अच्छा, कसम भी ले रही है। माँ। मेरे ती मारण की तैयारी कर रही, सही है? हाँ। नू चाहूं सै मैं मर जाऊं, पर थारे मारे तै मैं ना मरूं, थमने मार के मरूंगी। माँ, इसका दो और कर। माँ, माँ ना। इसके दो मुट्ठी हाड़ सै, किते मर जाएगी मेरे हाथां तै, मेरे सर होवेगी रिया। माँ, आज की क्लास इतनी बहुत सै, चल। ना माँ, मैं चली जाऊंगी, चाय बना के लाऊं हूँ। जा ना, बनाओ तम चा, जहर की गोली दिया, वो खुआ दे मन्ने। के करां प्रदीप, समझ सै छोटी कोनी अर बड्डी भी नहीं। भाई मेरे तो। अरे, वो दिन छिपे बाहर ना गए, माथे कै हाथ लाई बैठे, कोई मर गया के? बाबू, जे मर जा ना, तो रांद कट जा। अरे मर जा तो रांद कट जा, किमे बात भी होगी, बात बताओगे कोनी? घर में बड़न जोगे तो हम सां ए कोनी। इन्ना बड़न मेरी लुगाई, अर इन्ना बड़न मेरी माँ, हम तो बीच बिचाळा फंस रहे हैं। कसूता काम हो गया भाई, यो सारी कारस्तानी सै तेरी माँ की, वा कोनी पार पड़न दे, घर नै उजाड़ के छोड़ेगी। अरे बावली ढवली जिसी आ रही है ना, काम लेने नै ठीक पड़ी सै, हैं, उसका कुआं मारा कुट्टी करी जा है, फिर वा काम कर लागी रहे, और जो यहाँ दिख जूं घर नै मैं, तो वा फिर वा शिकायत के नू पर्चे गद्दा गद, गद्दा गद खोलने लाग जाए। ओ बाबू देख, मेरी बात सुन दे, नू कहा करे, माणस का दिमाग ठीक ठाक हो ना, तो 100 परेशानियां तै लड़ ले, और जब घर में जूत बाजदा रह उसे की परेशानी हो, तो बाहर आले कोनी निपटी दे। मेरी बात सुणे, तेरे लिखी में देगी तो ठीक सै, मेरे लिखा के करे, एक फूक मार दी ना, डोली पार पाओगी। बेटा के करां, थारी भी मजबूरी सै, मेरी मजबूरी सै। तामी तेरी माँ की कह दो तो बहू नाराज, बहू की कह दो तो तेरी माँ नाराज, लाठी बीच बिचाळा आगे, के करां? बाबू, हम तो नू सोच रहे हाँ, तन्ने किस घड़ी में ब्याह करया था, जब ये मेरी माँ आई थी? क्या खातर खसी ए बाड़े है? बेरा कोनी बेटा, इसका पांतला के आ रहा सै, और मैं तो उसने घणी समाई कर रहा सूं। अरे क्यों घर उजाड़े सै, क्यों घर उजाड़े सै? बेटा, जब मार दी ना, या जागी मर तो भी घर उजड़ेगा, और या नहीं एक आधी बहू नै मारेगी, घर तो उजड़ना सै अपना, मन्ने दिखण लाग रही सै। हम नू डर रहे सां कि भाई इज्जत की बात सै, और माँ की इज्जत करां हां, और माँ उस चीज का फायदा ठा रही सै, और ये चीज सै गलत। किसे का भी खौफ पैदा करना गलत सै। प्यार सहानुभूति तै रहना चाहिए, हैं? माँ बेटे आले तो लक्षण ए कोई नहीं है। इब भी बता काडड़ बड़े हो रहे हाँ, चिमटा ले गेल पड़ ले, कोई तुक थोड़ी है यो। तो बराबर के हो रहे सै, ब्याह दिए, थ्या दिए, शर्म कोनी आवे इसने, या तो पहलड़ी बात सोचे सै। अरे भाई, एक और आगी तो रे। भाई, तीसरी आओगी ना, वा भी सुनाएगी। अरे इस घर में तो वा आओगी जिसने खोटे कर राखे सै। तेरी माँ मानण आली कोनी, उसने भी न्यू धार पर धरेगी, जिस तरह इन दोनों धरण लाग रही। बाबू, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि तीसरी ल्याओ ए ना, क्यों किसी की जिंदगी खराब करो? अच्छा, खुद ने तो परथा करवा लिया और उसकी टाल, के बात है, दूसरा लोभ तो नहीं हो गया तेरे? तेरा दिमाग तो ठीक ठाक सै? क्यों? अरे बेटा, मेरी सुणो तमी। अरे मन्ने तो तीनों बराबर करने पड़ेंगे, मेरा फर्ज तो पूरा करूंगा। नू थोड़ी तम दो ब्याह दिए और उसने कुंवारा छोड़ दूंगा, तड़का लोग के कहेंगे मन्ने? तो बाबू, एक फर्ज और निभा लेना है। हाँ, के? ये माँ की इलाज इलूज कर ले, इसका कौन सा चुराहे में पाँ आ रहा है? या नू रखेगी ना, मेरी बात सुन लियो, या एक तो थोड़ी हळबी है, या इतनी टक्कर इसा ले नहीं पांदी, और दूसरी है बावली बूच, वा थाना में जा नहीं सकदी। जे कोई इसी चलना आएगी ना, तो तारे पड़ेंगे उड़े, और मोटर पर चढ़ाई देंगे पटा, और दोनों को काटेंगे मूसे चक्कर, और फिर ओड़ै काल कोठरी में पड़े पड़े न्यू करांगे, आन मिलो सजना, कब सी आओगे? अरे इसे बात तै तो डरण लाग रहा हूँ, नाइलाज तो मैं सांझ पहली बांध दूँ। मैं नहीं जाऊंगा काल कोठरी में, पहला बताऊं हूँ। हाँ, नहीं जागा, हैं? मार दूंगा तो फिर सारे जेळ में चाकी पीसे, इसका घर का हो जा ताला बंद। अरे मैं तो सोच समझ के डट रहा सूं। ये ताला खुला है यो? खुला पर कैसे, खड़े हो ल्यो तामी। ना। क्यों बैठे सो रे? तेरी सांझ की चाह का टाइम हो रहा, जा पी ले जा। अरे चाह तो पीवांगे, फिर भुंडे लागो सो रे, खड़े हो ले। मैं तो जोहड़ कानी जाके आऊँ हूँ। अच्छा, जा यार। म्हारे और म्हारी लुगाइयाँ दिन रात बांगड़ पड़े हैं, वे अच्छी लागे हैं। अरे भाई, के करां, बस नू सोच ले, कोनी मानना, राम उतर के आ जा तो कोनी मानना। इब तो बेरा कोनी के बनेगी के ना, वो भाई टेम बतावेगा। बारिश का मौसम हो रहा है, कड़े भी सूट सूखेगा, सारा भीग दिया। बारिश आओगी जब तार लूंगी। राम राम भाभी। राम राम। वो मैं न्यू कहूँ था, थम लासी लेण कोनी आए आज। वा मेरी माँ न्यू कहवै डेगचा धोऊंगी, पूछ के आज लासी लेके जाऊं तो। लासी तो चाहिएगी, म्हारे घरां तो बिना लासी के कोई रोटी कोनी खाता। आ जावांगे लेण। ठीक सै तो फिर ले आओ। ठीक सै, मैं माँ ने कह दूंगी। फिर बाकी तू आवता तो ले आता। मन्ने के बेरा लेणी है। राम राम ताई। माँ, लस्सी की कह था यो, लस्सी ना लेकर आए आज। लासी ले आवांगे भाई। अरे एक बात बता, ये लंगवाड़े घर ना आण लाग रहे सै, के बात? ताई नू क्यां तै बोले है, मन्ने के कर दिया? भाई बिना खुड़के के, बिना रुक्का मारे तू भीतर आके खड़्या हो गया, और के कहूँ मैं तन्ने? माँ, इसी कोई बात कोनी जो थम सोचण लाग रहे हो। अर इसने बेचारे ने तो रुक्का मारया था, इतने में मैं बोल पड़ी, तो यो सीधा भीतर ही आ गया। ताई, तेरा दिमाग थोड़ा कम चलाया कर, जै हम चलाण लागे ना, थमने गाम में कोई लासी देणे नहीं पावेगा। तेरी माँ सही कहा करती, छोरे की घणी जबान चालण लागी। जितनी जबान तू आड़ै लड़ावै है ना, इतना तन्ने दिमाग चलाया होता तो आज नंबर 1 होता तू। जा, खींच जा आड़े तै। करड़ा काम था इतना तो। चला जा आड़े तै। अर तू ए, घणी दादी बण रही सै घर में। तो माँ, मन्ने के कर दिया इब? इब कोई बाहर का आके बोले तो के बोलूं भी कोनी? तो एक काम करया कर, गली में जा खड़ी हो जाया कर। म्हारे तो घर ना आज तक कोई ना आ लिया नू, जिसरे इब आण लाग गए। तू ए बेलखणी सै, इस घूंघट ने कर लिया कर थोड़ा बहुत। माँ, घूंघट आली कौन सी बात आ गई इसमें? और वो नेक में छोटा लागे था, मन्ने तो ज्यादा ना करया ना, इतनी सोधी तो मन्ने भी है। और किस तै घूंघट करना और किस तै खोलना है। सोधी तो तन्ने भतेरी सै, पर काम करण की नी, सिर्फ बकवास करण की। एक तो इतनी जबान लड़ावे तू, मैं नू कहूँ सूं, फालतू ना बोल्या कर, समझ गई ने? तो माँ, मन्ने कौन सी जबान लड़ा दी? इब आच्छी बात भी ना कहूँ के? जीजी, के करण लाग रहे हो थम? अरे एक बात बता, थम क्या करया करो इस घर में? माँ। अरे के माँ ते भी घूंघट करना पड़ेगा? चुप हो जा। ना क्या ना करे तू, म्हारी दादी बण जा, ले गले में चुन्नी घेर ले और चली जा गाल में। माँ, इस तो मैं समझा दूंगी। चल। तन्ने कोनी समझाई, अगर समझाई होती ने तो या घूंघट ए कर लेती। थमने मैं बताऊंगी, बणो तम पटमेली आड़े, मैं बणवाऊंगी थमने। कपड़े तक कोन सुखाणे आंदे, अक्कल तो दे कोना की घरक्यां ने, बेशरम सो कती। बोल, माँ ने सारा गाम कट्ठा कर करया और इस आदमी की आँख नहीं खुलती। सुनो के? के हो रहा? पड़ जाण दे ना। के बात? इसी के नींद होगी? मेरे तो माँ ने कान के पर्दे पाड़ दिए चिल्ला चिल्ला के, और थारी आँख भी ना खुलती। तो तन्ने के कसर छोड़ दी? तै भी किस गेल की मार मार बात करण आ रही है? फेर घणी नींद आओगे थमने। और मेरा तो एक बात समझ में ना आती, के चाल रहा है इस घर में? के कर दिया इबे? कर के दिया, मतलब बात गेला माँ नू ए चिल्लाया करे के, इनकी ये आदत है। यो इस घर में रिवाज है, दो सहन करण लाग रही, तन्ने भी करनी पड़ेगी। यो कौन सा रिवाज होया है? बर्तन ना धो तो थप्पड़ मार दिए, घूंघट ना करो तो थप्पड़ मार दिए। बड्डा तै तो घूंघट करते देखे थे, इब लुगाइयां तै भी घूंघट करने पड़ेंगे के? या झांसी की रानी मेरे आगे बणण आ री, उस आगे बण ले ने। जब उसके आगे नू बनू है ना, तो थम ए नू कह दो, अक मेरी माँ के आगे जबान किसी लड़ाई। तन्ने तो मरना है, साथी मन्ने मरवाओगी, चुप चाली क्यों पड़ी रहना है? मन्ने क्यां में मरवा दिए थम? और जब थमने इतना ही डर लागे ना, तो माँ की सुन लो। देखो, मेरी तो पार नू पड़े कोनी, अक डर डर के रह जाओ। थारी भाभी रहती होंगी, मेरे बस की कोनी। कित जाएगी? जाना कित है? जाना कित है? थारी माँ ने कह दो, न्यारे कर देगी म्हारे तै। के तो न्यारे रह लेंगे, और के इस घर तै लिकड़ के अपने किते बाहर रह लो, मेरी पार ना पड़े नू। मेरी तो कहने की हिम्मत कोनी, कुणिया ती के जोड़ू हूँ, जा तू ही चली जा। तो फिर मैं ए कहूंगी तो, मैं तो रहूं कोनी, थम ए रहोगे सुण सुण के। मन्ने तो आज लग अपने घर में कदे किसे की कोनी सुणी। वो बाबा ठीक कह था, तेरी लुगाई की लाश तेरे हाथ ठिकाणे लागणी है। फिर तो मेरे ते भी एक बाबा ने या ए बात कही थी, अक तने एक धेले का सासरा ना मिले, और आज इसा लागे उसकी बात साची ए थी। तो फिर तो उस बाबा ने इस बीमारी का इलाज भी बताया होगा? बताया था ना, नू कही थी जब तेरा आदमी सोता हो ना, उसके टुकड़े टुकड़े करके नीले ड्रम में डाल दिए। बता इब, डाल दूं? या कूणी दिखै है, नीचे दरिया ही जगह घली पावैगी। सोधी ते बोल लिया कर, के बोलै के नहीं। मन्ने तो सारी सोधी है, सोधी तो थमने कोनी, ना थमने अर ना थारी माँ ने। अक क्यूकर बात करया करे, या ए सोधी है के थमने बात करण की? मेरी माँ ने तो बदलणिया इस घर में कोई पैदा कोनी होया है। तन्ने किमे करणा है तो जा, वा बाहर रही, फिर छित के आ जाएगी। हाँ, नुए छित के आ जाऊंगी। जब वा ना बदलेगी ना, तो मैं भी इस घर में रहण की ना हूँ। मैं भी चली जाऊंगी अपने पीहर। तो तेरी माँ ने कह दिए, दूसरी ए बन्नो ल्या देगी तेरे, वा ए बसा देगी। मैं ना सुण्या करती। कदे जाण ते पहली टांग्यां ने काट के आड़े गेर दे। ये देखी क्यूकर बोलै थी माँ के स्यामी। और देख तो घूंघट भी कोन कर रही थी। बे मन्ने तो कही, कर ले, कर ले। मन्ने तो घूंघट भी करे, ऊपर ने करके बैठ गई। वा ना माने, अर मन्ने नू लागे सै, अपणा दुखां का ही निवारण होण आला है। हाँ। है ना? उस दिन कहवाए थे, भगवान ने सुण ए ली। वैसे तो एक बात समझ में आई, वा माँ के स्यामी बोलै है तो माँ घणी सी बोलै तो कोनी, जे आपां स्यामी बोलते तो के बेरा अपणे स्यामी भी ना बोलती। हाँ, तू दिखाया हिम्मत, तू बोल ले माँ के स्यामी। काल तो मैं पिटी हूँ, इब फेर पिटवा दे। ए, काल में अर आज में फर्क सै, कितना बदलाव आ गया। कोन्या, या कोनी बदलण की, बेबे। तू ट्राई करके देख। बेबे, बड़ी तो तू है, ट्राई तो तन्ने करना चाहिए। बावली है के? तेरे तो भाई भी सै अर राज भी सुणै है किमे थोड़ी बहुत, मेरी ना सुणै कती भी। तेरा जेठ कती पागल सै, अपणी माँ का चमचा है कती। मन्ने किमे समझता ही कोनी, मैं उसकी लुगाई भी हूँ। बेबे, जेठ जी चमचा चमचागिरी तो करे हैं, वो तो मन्ने आगे धका दे नू पिटण खातर। तेरे बस की बात कोना, मन्ने देख ली। ये तो वाए कर सके है किमे न किमे। लागे तो नू ही है। और फिर वा बोलण लाग गई ना, और फिर माँ ना बोली, तो फिर कितनी राजी हो रही सै अपनी बेइज्जती करवा के। हिम्मत ल्या अपणे भीतर। कितनी ल्यावे, आज तक कितनी हिम्मत करके देखी है। जब भले है पीट दे हैं मन्ने तो, और मेरा तो ब्योंत भी कोनी, तो ठाडी भी हो। मन्ने बेरा है तू मन्ने हंस हंस के ना पिटवाणा चाहवै बुड्ढी के नाते। ना, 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 ना। बुड्ढी निकल गई मुंह मां तो। आराम तै बोलो, वही बोलो थी। और छात पर और खड़े हैं आपां तो, जे किसे ने पड़ोसी ने कह दी ना कि वे छात पर खड़ी थी, तो फिर दोनों ने पिटेगी। फिर चाल आड़े के टिंडे दे। फिर इस चीज का किमे समाधान भी होगा ना? कितने दिन हो गए आपने कहंदी आणी, माँ गाल बके है, गाल बके है। और मेरे लग तो ठीक था, मेरे पीहर आळां ताईं भी बके है, नू अच्छा थोड़ी लागे है। बेरा के बात हो है, दूसरा रूख जिद्दे काट्या जा है, जिद तीसरे की छां हो जावे, तो काम इसे घर में बन रहा है। हम पैदा नहीं हुए थे, उस टाइम पर तो माँ बाबू गेल पड़ी रहा करदी, और जद पैदा हो गए और हाथ में लेण जोगे हो गए, तो म्हारे ती भी नू बक्या करदी, और नहीं तो स्कूल में तै ल्यांदे होणी उघाड़े करके फट्टी मारया करदी म्हारे, और लोग है ना देख देख के हंस्या करदे, लेकिन के करां? तो इब तो बड़े हो गए, ब्याह हो गया, थोड़ी बहुत तो इज्जत शर्म होंदी होगी, अक ना? ये नू बता दे, अपने को बालक हो जावे तो तू इस तरह मार सके, बता? बालक हो जा, मन्ने ना लगता बालक अपने धोरे रहेगा। नू कहा करे हैं, जिस घर में शांति और सुकून तै दो पल बीते ना, जिद्दे घर आगे बढ़ोतरी करया करे है। उरे तो साला दिन का बेरा ना रात का बेरा, सारी हाण खुंड माची जा है, को बात ना को चीत, बिना ही बात की। फिर स्याणा मैं के करूँ, कुण सा कुआं में पड़ूँ, मन्ने नू बता दो। ना तो थम मेरी बात मानो, ना थारी माँ ने किमे कहो, और तो मेरी सुणाणिया सै ही कौन? मेरा के भी सुणाण का कोई फायदा कोनी। सुण तो ल्यूँगा, लेकिन हिम्मत तो कोनी माँ के आगे जाके बोलण की। और बोलूँगा तो मेरे बड्डा बड्ड लागेंगे। तो इसतै अच्छा मैं तो हाथ जोड़ के एक बात कहूँ, जिस टाइम पे बच्या जावे, उस टाइम पे बचण की खुद कोशिश करे। और जे पट्टा पे चढ़ जाओ है, तो कोई बात कोनी है। गात ने थोड़ा बहुत कष्ट हो जाएगा, मार खाई जाएगी, ताने सुणे जाएंगे। नू कहा करे, गाल बकण तै या सुणन तै गुमड़े कोनी होंदे, बक लेगी, अपनी जबान गंदी करे है। यो तो फिर करना है आखिर में। ये मैं के बताऊं कि तो हम धक्का बलि की बकरी बन गई रे, हम तो बने ही रहे थे। इस घर में वो सदस्य बनेगा जिसके फुट्टोड़े कर्म होंगे, जिस तरह तम दोनों आ रही। कोई बात ना स्याणा, इब तो भुगतना ही पड़ेगा, और किमे इलाज भी कोनी। जिद्दे तो, बाकी इसी बात नहीं है कि जो घर में हरदम चलण लाग रहा है और जिसने कई साल हो गए चलदे ने, वो नुए चल ही जाओगा। कदे न कदे तो मोड़ लेवेगी जिंदगी। कर ले जो किमे करण लाग रही तू। अर जब माँ के ये लखण रहे ना, तो मैं ना रहूं इस घर में। तन्ने चालना तो चल, ना मैं तो अपने पीहर जाके बैठ जाऊंगी। ना बेटा, किते जाण की जरूरत कोन थमने। सारी गलती मेरी सै। मैं नू चाहूँ थी इस घर पे मैं राज करूँ, मेरा आगे कोई ना बोले। तो माँ, राज तो काल भी तेरा ही था, आज भी तेरा ही है और आगे भी तेरा ही रहोगा। पर नू ना होया करे, अक हमने दबा के राखेगी और हम तेरी इज्जत करे जावांगे। बेटा, तने मेरी आँख खोल दी ना। मैं तो इतनी चंडाली थी, इन बहुआं के घणे मारया करती, नू भी ना देख्या करती, इनके कित लागण लाग रह्या सै। बहुत मारे मन्ने इनके। अर माँ, बात या कोनी है कि ये दोनों थारे तै डरे थी, डरती कोनी, ये तो शर्म करें थी थारी, पर थमने तो इस शर्म की भी लाज ना राखी। बेटा, इब तम चिंता मत करो, जिस तरियां थारा जी करे ना, घर में उस तरियां रहो, जो खाणा है वो खाओ, जो पीणा है वो पियो, काम करो ना करो। ना, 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 माँ, नू मत ना कह, काम करो ना करो, नू कह संस्कार होता है और अदब में रहो, बस। कोई ना माँ, माफ कर दे हमने भी, जो मन्ने कर दे माफ तो, अक मन्ने तेरे आगे जबान लड़ाई। मैं ना चाहूँ थी अक थारा हाथ पकड़ूं, बस मैं तो नू चाहूँ थी अक थमने अपनी गलती का एहसास हो जावे। ना, ना बेटी, तन्ने सही करया। कह्या करे करते गेल करिए और पाप पुण्य ते के डरिए। थम खुशी खुशी रहो घर में। मारो तो ना कि माँ? ना, कोनी मारूंगा तेरे। ये समझ में आ गई इसके। देख ले तेरी कितनी इज्जत करे है बहू। और इज्जत करवाणी आदमी का हाथ में हो से, वो तने सीखी कोनी। चलो, इब भी तेरे समझ में आ गई। नू कहा करे, सवेर का भूलोड़ा सांझ ने घर ने आ जाए ना, तो भी ठीक हो से। कोई बात ना बाबू, मैं हलवा बना के ले आऊँ। हाँ, या ठीक कही। मैं बीकानेर पर तो ले आऊँ।